कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। कॾहिं असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई। शहीद जमहूरियत, अॻूणी वज़ीर आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 डिसंबर यौम शहादत जे मौक़े ते ख़िराज तहसीन पेश करियां थो। यूसी नओं ॻोठ में शहीद राणी जे नक्शे क़दम ते हलंदड़ मोहतरम ग़ुलाम मुस्तफ़ा सियाल, उम्मीदवार PPP UC chairman UC नओं ॻोठ ऐं वार्ड नंबर 1 जो उम्मीदवार मुनवर सोलंगी बिना कंहिं फ़र्क़ जे यूसी नओं ॻोठ जी अवाम जी ख़िदमत करे रहिया आहिनि। शहीद राणी जे मिशन खे जारी रखण ते मोहतरम ग़ुलाम मुस्तफ़ा सियाल ऐं मुनवर सोलंगी खे सलाम पेश करियूं था। पारां राजा राशिद सियाल ऐं अरबाब पीरज़ादो, नओं ॻोठ। असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई।